हमने का तो लाह चाट के उज्जर हो जाती सर रे। जिंदगी भर कमाई ये गोइला में बहुत भीले बनी। कलुआ के दादी आई लव यू रे भैयो। दादवा बड़का छीना रे। हम सुन के बता दें रुपया और खजाना कहाँ रखल बा। भाई देखिए भाइयों गुली गोल तोरा गाड़ में। रे मोटरवा सही से फेंकिए। आओ अगर गोड़वा पर लागो रहित ना तो ये गुलिया उठा के और तोरा गाड़ में हुक देती। ए तो तोरा के कला से लगे खड़ियाई रहे के हैं लागित ना तो अपने तेरा समझ में आ जाई। पहले ए भी आओ Run. रे काय हाँ पता रे रे तोनी के दादा के तबीयत खराब बा अब तोनी के यहाँ लावड़ा डंडा खेला तो दादा जल्दी बोलैला हन। चल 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 चल। दादा ए दादा का बोल बाबू दादा दादा भगवान हाँ दादा हमार तबीयत बहुत खराब हो गइल बा। हम चाहत नहीं कि तू निकले दुनू गोड़ा साफ। दादा तू काहे ऐसे बोलत हो तारा कुछ नहीं हमनी के बानी सुन दादा दादा ए दादा तारा कुछ नहीं हो हमनी के बानी सुन दादा। देखिए एगो राज के बात बतावे के बा। राज के बात कैसे राज के बात दादा कैसन हो। बउआ सदे हमार जिंदगी भर कमाई ये गोइला में बहुत भीले बनी जोना के नक्शा हमरा लगे बा। ए मर्दे तो घइला में काहे रखले बाड़ो हमनी के दे देतो बांट लेती सन। ओए मां बोले पूरा बात सुन बउआ सुन। हे मर्द एमे कहाँ कुछ लिखल बा हो। एमे लिखल बा कलुआ के दादी आई लव यू। दे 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 वो ही नानू हो नक्शा है देनु बा है दे हइला सुन। ए में कहां कुछ समझ में आवताटे रे भाइयों बुढ़वा सठिया गइल बाटे। बस नक्शा में ए में कहां कुछ समझ में आवताटे। रे भाइयों बुढ़वा सठिया गइल बा बुढ़ौती में झूठ बोलता। दादा का खिसियाता रह हमनी के ज्यादा जन खजाना खोजे। चल रे मोटरवा चल ठीक बा दादा। रे भाइयों दादवा बड़का छीना रे। चल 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 रे मोटरवा हो रे हमें का लिखल बा रे कुछ समझ में नहीं आवत। खाली ये पाइप घिंचल बा। हो रे भइयो बंदर का जानी आदि के सवाल। ये कौन सरवा रे कौन सरवा हमनी के बात सुना था कौन साला रे मोटरवा कौन हो। लंगूर के हाथ में अंगूर हम हई मनी डॉग। मनी कुत्ता ई कौन नाम हटे रे। ए मनी डॉग को मनी कुत्ता सुने में हमरा अच्छा ना लगेला। हम सुन के बता दें रुपया और खजाना कहाँ रखल बा। तू पैसा का चोदल बाड़ी। यहाँ हमरा खजाना के महसूस होता। ए मनी कुत्ता भाई मनी डॉग को ए मनी डॉग भैया तनी हमें देखबो का लिखल बा। हाँ हमरा पता चल गई खजाना कहाँ बा लेकिन हमारे एगो शर्त बा। शर्त रे हमरा हिस्सा चाहिए हिस्सा। हिस्सा चाहिए कितना रे। 90%। 90%? 90% तानू के 10% हमार। चल ठीक बा चल चल चल। मोटरवा रे हम तो जन्नी हो 90% इली आ 10% हमनी के दी। हमनी के तो लाह चाट के उज्जर हो जाती सर रे।
हमरा यहाँ कुछ पीला वस्तु होके के महसूस होता। हने आओ सन, एकरा के उठा खोल तो। ई तो साला पीला वस्तु कह गई तो हवा लगवा देलक रे। घर साला अपन पीला वस्तु। छी छी छी, पानी कहाँ है?